मंगलम्। रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः। समचरण सरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगन्निहितपाणिं मण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमालां कंधरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। कल्याणोल्लाससीमा कलयतु कुशलं कालमेघाभिरामा काचित् साकेत धामा भव गहन गति क्लांतिहारी प्रणामा। सौंदर्या ऋणकामा धृतजनकसुता सादरा पांगधामा दिक्षु प्रख्यात भूमा दिवशुदमिता देवता राम नाम। ब्रह्मांता गुरुवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्य श्रीमदाचार्य संतु मे जन्म जन्मने। प्रप्रथम जाऊंगेनो श्री भारती रमण मुख्य प्राणांतर्गत श्री सीतापती रामचंद्र श्री वीर विठ्ठल देवाक पायंपणगेनो तशीच आमगेले मठ परंपरेंतुले वृंदावनस्थ सर्व स्वाम्याले वृंदावनांक पायंपणगेनो जे आमगेले मूल आदि गुरु जावन आशिल्ले तसले श्री परम पूज्य नारायण तीर्थ समारंभ आमगेले विद्याधीश पर्यंत सर्व स्वाम्याले सन्निधानांतू विद्यमान जावन आशिल्ले तसले विद्याधीश तीर्थ स्वाम्यांक पायंपणगेनो नतमस्तक जावंगेनो आमगेले सार्ध पंचशतमानोत्सवाचे परिपूर्ण जल तसले एक संदर्भारे आमगेले सर्व आमगेले गौड सारस्वत ब्रह्मवृंदांक एकत्र येवका सर्व जन्मार्जित कसने पाप असलेले पाप क्षय जावका सर्व लोकांना रामाल प्रीतीक पात्र जावका म्हणले सदिच्छ दवरगेनो 550 वर्ष अत्यंत वैभवारी विजृंभितरे रामनामाचे एक ख्याती असा प्रत्येक लोकांना तांगेल घरांतू तांगेल मनांतू दवरका म्हणून ताणे एक संकल्प केलो। ते संकल्पाक सार्ध पंचशतमानोत्सवाचे हे परिपूर्णते बदल ताणे एक विशिष्ट अनुष्ठान मनांत घेतले। ते अनुष्ठान घेतील तसले हे सार्ध पंचशतमानोत्सवाचे एक महोत्सव कसे नसा ते जपरूपारी रथरूपारी यज्ञरूपारी तशीच आमगेले परतगाळी मठाचे आमूलाग्र नवीकरण रूपारी तशीच आमगेले दक्षिण भारतांतूचे अत्यंत अद्भुत जावन आशिल्ले तसले रामदेवाले जे कसन एक ब्रॉन्जाचे एक अत्यंत होड रामाल मूर्ती प्रतिष्ठापन करत तसले हे 4 संदर्भ स्वाम्यान गांतून घेतले। हाका 4 संदर्भांतू प्रत्येक कडेन प्रत्येक कशी आमगेल समाजांतू समाजाचे प्रत्येक लोकांना हांतू सहभाग घेवका म्हणून तांणी स्वाम्यान एक मनान संकल्प केलो। हे संकल्प मागशी आमगेले 23 स्वाम्या संन्यास धर्माचे एक पवित्र जावन आशिल्ले तसले आशीर्वाद तशी नित्य पूजन जावन आयिल्ले तसले रामदेवाले आशीर्वादान जे तांणी 550 कोटी जप करका रामनाम तारक मंत्रो सर्व आमगेल समाजाचे प्रत्येक आबाल वृद्ध स्त्री पुरुष एकत्र तांणी आमगेल समाजाचे आशिल्ले तसले एक देवस्थान उरच्या पावसा एक मंदिरांत उरच्या पावसा एक सभा मंडपांत उरच्या पावसा जे सदन म्हणून आसा ते सदनांत उरच्या पावसा अशी तांणी थंय येवका आणि थंय एकत्र येवंगेनो सामूहिक जावंगेनो जपाच अनुष्ठान करका अशें म्हण मनांत घेवंगेनो स्वाम्यान हे साकार करतसले एक निर्धार घेतलो। हे निर्धार घेतिल्ले निमित्तान आमी सर्व लोकांनी मेळगेनो 550 कोटी जप करतसले संदर्भ आमकां देवान सृष्टीकन दिलो। 550 वर्ष आमगेले मठा जाले ते मठा जाल्ले 550 वर्ष पर्यंत ते नित्य पूजन जायला तसले ते रामदेवाले आशीर्वादान आमी सर्व समाजाक बर जावका म्हणले एक सदीच दवरगेनो हाजे पूर्वाचे पूर्व रूप जावंगेनो जप तशीच यात्रा तशी महायज्ञ हे इतके कार्यांतू आमी हांतू समजून घेवचे। फर्स्ट आमकां आमगेले मठ आमकां मठ कसल्याक जालो आमी कसल्याक मठाचे एक शिष्य वर्ग जाले हाजे पूर्व पिढीक आमकां कळंगेन उरका आमकां कळंग उरका म्हणून सांगले रे आमगेले मठाचे प्रारंभ जावका जाले रे मस्त लोकांक मस्त नमने गोंधळ उरता आमी हे मठांतल्यान कसले चलन आयले म्हणून तशी कळका म्हणून जाले रे आमगेले मठ प्रारंभ जावका जाले रे नारायणम सुरगुरुम जगदेकनाथम श्रीमन नारायणूचे आमगेले समाजाक परम पवित्र जावन आशिल्ले तसले गुरुरूप ते गुरुरूपांतनान ब्रह्मादिदेव ब्रह्माक मानसपुत्र जावन सनकादि ऋषीवर्य तांगेल नंतर रुद्रदेव रुद्रदेवाल रुद्रांश संभूत जावन असले दुर्वासु अत्रि अनुसूयाल सुपुत्र जावन दुर्वासु मुनी नंतर जे परातीर्थानंतर अच्युत प्रेक्षाचार्य
तांकां पुरुषोत्तम म्हणलें बी नाम अभिधान आशिल्लें। ते अच्युत प्रेक्षाचार्याले शिष्य जावंगेनो श्रीमदानंद तीर्थ भगवत पाद तांणी तत्ववाद प्रचार की प्रसार करगेनो सर्व वैष्णवाचे कसने एक द्वैत सिद्धांत असा आमूलाग्र आमगेले देशांतू प्रचार केलो। श्रीमदानंद तीर्थ भगवत पादान अष्टमठ प्रतिष्ठापन केले। ते अष्टमठा पैकी फलीमार मठ, ते फलीमार मठाचे 10वे स्वामी रामचंद्र तीर्थ स्वामी, ते रामचंद्र तीर्थ स्वाम्याले एक तांगेल परिवारांत आशिल्ले तसले माधव नामक द्विजो वटो तो अत्यंत शास्त्र पारंगत जावगेनो गुरु विनीत जावन आशिल्लो तो। यस्य देवे पराभक्ती यथा देवे तथा गुरु म्हणून श्वेतोपनिषद सांगता, यस्य देवे पराभक्ती, कशी देवा उंच आमी प्रीती दवरताती, कशी गुरु उंच आमी प्रीती दवरताती। गुरुक दाखयली प्रीती, देवा दाखयली प्रीती एकू असले रे आमका नित्य जावगेनो गुरुल आदेश, गुरुल एक वाक्य की, गुरु मंत्र की आम्ही हेतील कडेन गुरु आशीर्वादान गुरुवर कृपा मोक्ष मूलम म्हणून सांगता। म्हणून गुरुल आशीर्वादान कृपेन आमका मोक्ष मेळत म्हणून सांगिल्लें आसा। त्या प्रमाणे जे माधव म्हणले वटूक ताने नारायण तीर्थ म्हणून योग पट्ट दिवंगेनो प्रारंभ जालो तसलो। आमगेले मठो बदरिकांतल्यान बदरिकाश्रमांतल्यान प्रारंभ जालो। तशी तांणी संचार घेतचे वाराणसी क्षेत्र आनंदवन म्हणतात ताका। ते आनंदवनांतू पंचगंगा घाटो, हो पंचगंगा घाटो अत्यंत श्रेष्ठ घाटो जे ईशान्य प्लवा गंगेक ईशान्य प्लवा येता। ते पंचगंगा घाटांतू आनंद रामायणांतू ते रामाचे एक थंय रामाल बदलविची त्या घाटा वयले एक कार्तिक स्नान उरच्या फवसा, कल्पवास उरच्या फवसा, जे कसने काशी क्षेत्रांतू 1 वर्ष केले तसले पुण्य एक पंचगंगा घाटारे एक बुडकी गंगेंत न्हाल्यार मेळता म्हणून सांगिल्लें आसा। त्या गंगे तटारी आमगेले नारायण तीर्थ स्वाम्यान 1475 आमगेले मूल मठ थंय प्रतिष्ठापन करगेनो। तशीच तांणी संचार घेतचे भटकळ प्रदेश आयले। भटकळांतू आमगेले स्वाम्यांक वडेर पदवी म्हणले तांचे रायान दिली। तशीच आमगेले मठ संप्रदाय प्रारंभ जालो आनी वासुदेव तीर्थ स्वाम्यांक शिष्यत्व दिले। वासुदेव तीर्थानंतर जीवोत्तम तीर्थ आमगेले इडी मठांतू अत्यंत 70 वर्ष पर्यंत त्यांनी रामदेवाले सेव करत असताना 70 वर्ष पर्यंत गुरुपीठांत उरगेनो त्यांनी घेतील तसले गंडकी दुर्गम जावन आशिल्ले तसले यात्रा। त्या यात्रेंतू तांका विठ्ठलत्रय लब्धारम 3 देवांक एक साक्षात रूपारी मूर्ती रूपार तांकां मेळ्ळे। ते 3 विठ्ठलांक तांगे एक गोकर्णांतू एक बसरूरांतू तशीच प्रत्य नित्य निरंतर जावंगेनो तांगेले पूजेक आराधनेक आमगेले मठांतुले देवाले हांतू वीर विठ्ठला देवाक प्रतिष्ठापन केलेनो। तशी चल नाईल तसले हे मठ संप्रदायो जीवोत्तम तीर्थ, तशी पुरुषोत्तम तीर्थ, अणुजीवोत्तम तीर्थ, तदनंतर आईल तसले आमगेले परमपूज्य रामचंद्र तीर्थ स्वाम्यान परतगाळी मठांतू जे गोकर्णांतू भूखनन समयारी ते मठा मागशी मेळिल्ले तसले रामू लक्ष्मण सीता आणि तशी हनुमंतू हे तिन्ही मूर्ती विश्वकर्म निर्मित म्हणून सांगिल्ले बी ऐकून येता। ते विश्वकर्मा तसले ते मूर्ती ते घेऊन गेनो ते गोमांतक प्रदेशांतू जे आमगेले पैंगिणी क्षेत्रांतले आशिल्ले तसले परतगाळी वचून पाविल तेन्ना जे खंयचे निर्देश आशिल्लो त्या प्रमाणे कामधेनु रूपारी जाल्ले तसले दाखयले तसले जागेरी प्रतिष्ठापन करगेनो। हनुमंत देवाक मुख्य प्राण देवाक ऋषीवन रेवणांत प्रतिष्ठापन करगेन आयले। ते मठाचे 1450 इस्वींतू 1656 हे इस्वींतू आमगेले परतगाळी मठ प्रतिष्ठापन जालो। ते परतगाळी मठ अत्यंत विशाल ताका पर्वत कानन म्हणटा ते अत्यंत सुंदर जावन आशिल्ले ताणारी थंय बीची कशी आमगेले पंचगंगा न्हंय ईशान्य प्लव आसा तशीच आमगेले कुशावती नदी तिक बीची थंय ईशान्य प्लवा जावन आशिल्ले तसले क्षेत्रारी मठ प्रारंभ जालो। ते तो मठ आजी आमका केंद्र मठ म्हणून जालो। ते केंद्र मठांतू नंतवेल स्वाम्यान जे दिग्विजय रामचंद्र तशीच स्वाम्याल परंपर चलत आयली। आमगेले इंदिराकांत पूर्णप्रज्ञ स्वामी, पद्मनाभ तीर्थ स्वामी, इंदिराकांत तीर्थ स्वामी, द्वारकानाथ तीर्थ स्वामी तशीच नित्य प्रातस्मरणीय जावन आशिल्ले तसले आमगेले विद्याधिराज तीर्थ स्वामी हे मठ परंपरांतले 23 स्वाम्यान जे 550 वर्षाचे एक असले महोत्सवांतू नित्य तांका उडगास करगेनो मठ परंपरेंतू आज आमका विद्यमान विद्याधिराज स्वामीले परम शिष्य वर्गांतले आप्त जावन समाजाचे
दिल तसले एक मुकुटप्राय आशिल तसले शिष्य जावंगेनो आमगेले विद्याधीश तीर्थ स्वाम्यांक तांणी संन्यास दीक्षा दिवंगेनो तांणी तांगेल कसन एक आमगेल मठा बद्दल एक स्वप्न घेतिले ते स्वप्ना प्रकार त्यांनी पंचशतमानोत्सव केलो सपाद पंचशतमानोत्सव केलो तशी तांके मनांत आमगेले म्हालगड स्वाम्यांक मनांत आशिल्ले 550 वर्षाचे एक व्हड महोत्सव करता म्हणून ते तांणी कसन मनांत येवजिल्ले ते स्वप्न रूपार आमगेले तांणी कसन येवजूंक येतिल्ले आसा ते प्रत्येक तांणी येवजिल तसले एक विषयो आमगे स्वाम्यान धारण केले परमपूज्य विद्याधीश स्वाम्यान खंयचे स्वाम्यान ते तांगेले तांणी शिष्यत्व घेतिल्ले नंतर तांणी कसन तांगेले मनांत आशिल्ले व्यक्त केले ते प्रत्येक व्यक्त केले तसले विषयो साकार रूपार आमगे स्वाम्यान हाडले तांकां वाराणसी क्षेत्रांतू 550 दिवस उरका म्हणून मनांत आशिल्ले ताका समजावन 550 वर्षाचे चातुर्वास बीचे प्रतिष्ठापन जाल्ले हे उडगासान काशी क्षेत्रांत केले स्वाम्यान तशीच काशी क्षेत्रांत 11 वर्षाचे स्वाम्यान संगतीकाचे मालगाड स्वाम्याले 550 वर्षाचे आवास जाल्ले बद्दल बीचे तांणी एक अत्यंत संतोष व्यक्त केलो तशीच हे ताका समजावंक गेलो हे अनुष्ठानाक आमगेले स्वाम्यान रामनामाचे उपदेश करता म्हणून मनांत येवजिल तेन्ना रामनवमी दिवसू गेल वर्ष 2024 2024 एप्रिल 17 17 तारीखे दिवसू रामालयचे जे सीतापती रामचंद्रालय मुंबई नगरींत आशिल्ले तसले वडालाचे एक क्षेत्रांतू स्वाम्यान उपदेश केलो उपदेश करतल जागो सिद्धिविनायको विश्वंबर रूपी व ताका आमी पूजन करता तसले स्थानांत बसूंक न्हू विश्वव्यापी जावन आशिल्ले तसले एक आमगेल समाजाक तेच स्थाना वयल्यान बसूंक न्हू आम सगळ्यांक रामनाम तारकाचे मंत्राचे उपदेश केलो तशी स्वामी महाराजान उपदेश केले तसले मंत्रो ते प्रत्येक एक केंद्रांत वचून पावका म्हणून 120 तांणी केंद्र म्हणून प्रतिष्ठापन केले ते केंद्राक रामालेचे नावाचे दिव्य रामाल नाव दिवंक प्रत्येक गावांतू प्रत्येक सभांगणांतू रामाचे कसं दाशरथी जप केंद्रूरच्या पावसा मंगलराम म्हणून अशी प्रत्येक क्षेत्र प्रत्येक केंद्रांतू जापक लोकांनी येवंक जप करत असले एक व्यवस्था करून दिली तशीच सप्टेंबर 9 तारीखे दिवस 550 कोटी जपाचे परिपूर्णता जाली ते परिपूर्णता जाल्या नंतर जो कसं रथोत्सव प्रारंभ करका रथोत्सवाचे एक मूल क्षेत्र थंचान प्रारंभ जेवका म्हणून मनांत स्वाम्यान धरले ते तांणी बद्रिकाश्रम थंचान प्रारंभ करून आमगेले परमपूज्य नारायण तीर्थ स्वाम्याले जे खंयचे आश्रम दीक्षा घेतील तसले स्थानाच्यान प्रारंभ जावंक विद्यमान जावन आशिल्ले तसले विद्याधीश स्वाम्याले जे आमगेले केंद्र मठ परतगाळी पर्यंत रथोत्सवाचे प्रारंभ करका मनांत येवजूंक येवत तसले ऑक्टोबर महिन्याचे 19 तारीख म्हळ्यार आमगेले आश्वीज कृष्ण द्वादशी हे द्वादशी विष्णू तिथी दिवस ते प्रारंभ जाता आसा आता स्वाम्याले मूल मठ आमगेले मठ परंपराचे एक परिचय जावंक आमगेले रथोत्सव करका म्हणून सांगले ते रथ आरे रामू लक्ष्मणो सीता आणि तशी हनुमंतो रामाले दरबार सहित तो रथ आमगेले प्रत्येक थंचे उत्तर भारतांतले जे देवभूमी उत्तराखंडांतल्यान पराराम जाता उत्तराखंडांतल्यान तग येवंक श्रीनगर थंच्यान हस्तिनापुर थंच्यान आमगेले देहली न्यू दिल्लींतले आशिल्ले तसले GSB सभागृहांतू थंच्यान प्रवेश जाता तसले तो रथ कोसल देश अयोध्या नगरी थंय वचचे पहिले कन्नौज थंय येता थंच्यान अयोध्या येता अयोध्या ही कोसलाचे राजधानी जावंक साकेतपुरी म्हणटा ती साकेत म्हळ्यार स्वर्ग ते स्वर्गाक आमगेले आता रामचंद्राल सन्निहितांतू जाग्यार परिक्रम करून तो रथ तशीच चलत आनंदवन आमगेले काशी क्षेत्रांत येवंक आनंदवनाचे बिंदू माधवाल सन्निधानांत आशिल्ले लक्ष्मी नारायण देवाल सन्निधानांत येवंक थंच्यान तशीच आमगेले मध्य प्रदेशांतू जबलपुर थंच्यान महाराष्ट्रा प्रवेश येता महाराष्ट्रांतू अमरावती थंच्यान नासिक हे अत्यंत पवित्र क्षेत्र रामायणांतले प्रसिद्ध क्षेत्रांतले एक क्षेत्र नासिक ते नासिकांत येवंक थंच्यान आमगेले महाराष्ट्राचे व्हड महानगरी आमगेले मुंबई नगरी प्रवेश येता मुंबईंतू आशिल्ले तसले केंद्र ते स्थानांत वचूंक थंच्यान पुणा कोल्हापूर तशी बेळगाव थंच्यान धारवाड थंच्यान हुबळी दांडेली यल्लापुर इत्यादी क्षेत्र करतचे मुंडगोड शिरसी थंच्यान आमगेले बाळूर थंच्यान हे उत्तर कर्नाटक उत्तर कन्नडांतले थोडे गांव थंच्यान मलेनाडू
ते प्रदेशाच्या ना आमगेले हनुमंतालय क्षेत्र जावन आशिल्ले तसले हॉस्पेट थंयच्यान बेंगळूर मैसूर थंयच्यान दक्षिण कन्नडाक प्रवेश जाता। प्रत्येक आमगेले खंयचे केंद्र आसा ते केंद्रांतल्यान ते परिक्रम जाताचे आमगेले गोमांतक मठग्राम गोमांतका प्रवेश जावन आमगेले कुलदेवस्थानांतू तो मठात संचार जावचो आसा। ते मठा संचार जावता तसले रथ केवल रथ आम्ही लेखलेच की म्हळ्यार रथ म्हळ्यार एक टॅब्लो उरतालो म्हणून तो ना, तो टॅब्लो न्ही, तो देव मंदिराची ते पळया पवित्र जावन आशिल्ले तसले प्रत्येक सिद्ध क्षेत्रांतल्यान येता। तो येता आसतना खाली येना, थंयची धूळ असणे ते अंगा लागील उरता। आमगेले एक गरुड पुराणांत एक वाक्य येता, धुलीर धुता अवधूनना। ते पवित्र क्षेत्रांत गेले तसले जाग्या वयले धुळी जर माथ्या लागली, धुळी जर अंगा लागले रे आम्ही कसने पाप केल्यार ते क्षय जाता म्हण नंतर स्वाम्यान आमकां असले एक भाग्य दिले की म्हळ्यार थंयच्यान चलून आयले तसले तो रथ 6,500 किलोमीटर परिक्रम करून पर्तगाळी पावता। तन मध्ये आमगेल गांव येत तो रथ थंयचे सिद्ध क्षेत्रांतल्यान आयिल्ले तसले रथ आमगेल गांव आयिल्ले नंतर आम्ही त्या रथाक आगमन जाले तसले संदर्भारे ताका भव्य दिव्य स्वागत दिवका, वाद्य पुरस्कार जावन पुरप्रवेश जावका। पुरप्रवेश जाले नंतर जे खंयचे आमगेले एक स्वाम्यान दिले तसले एक सेंटर आसा ते केंद्र आसा ते केंद्रांत स्वाम्यान एक निर्देश दिला, अशी पूजन अशी समाजाक सांगचे आनी तशीच ते पद्धती स्वाम्यान सांगिल्ले आसा। नित्य थंय शालिग्राम आदी अर्चन जावंक त्या गांवांतले जप जो मठाक जो पावत तसले एक स्वाम्यान चंद्रितीन ताका रायस पत्रके आज्ञापत्र दिल्ले आसा। त्या गांवच्यान येवका, मुखावेल गांवच्यान मुखावेल पर्यंत पावोका अशें म्हण चंद्रितीन गांथून घेतले तसले एक परिक्रमा आमगेल गांवांत येत आसा। त्या निमित्तान आमी ते आयिल्ले तसले भव्य दिव्य रामाचे एक कसने रथ आसा आमी स्वागत करता। दिग्विजय रथ तो दिग्विजय म्हळ्यार चारी दिक्कांतू दिग्विजय करगेन आमगेल बागलांत आयले तेन्ना आमी ताका पळोवचेच आमगेलें भाग्य। रथस्थम चक्रिणम द्रष्ट्वा पुनर्जन्म न विद्यते म्हणून सांगिल्लें आसा। त्या प्रमाणे रथार बशिल्ले तसले ते रामदेवाक आमी पळयले कडेन आमगेले जन्मार्जित रामनाम तारक करगेनो तशी रामदेवाले दिव्य दर्शन करगेनो पळेल मात्रान आमगेले कसनेक अर्जित पाप आसा ते क्षय जाता। रामाले प्रीतीक आमी पात्र जाता म्हणले एक सदुत्त इश्ट दवरगेनो स्वाम्यान हे पुरा गांथून घेतिल्ले आसा। आमकां आमगे समाजाक एकत्र एक छत्रांत हाडका, एक कडेन येवका, कसने दुःख असल्यार ते दुःख मुक्त जावंक आमगे समाजाक अत्यंत वैभव मेळका, ज्ञानवंत चेडू आमगेल समाजान जावका, समाजान खंयचे एक दुर्भाद असले निवृत्ती जावका म्हणले प्रत्यक्ष रूपारी यज्ञ रूपारी स्वाम्यान खंयचे एक तांणी अनुष्ठान धरले। रथयात्रा अत्यंत वैभवार करून दिवता तसली जबाबदारी आमगेली आसा। आमगेल समाजाचे प्रत्येक आबाल वृद्ध स्त्री पुरुष अशी प्रत्येक घरचे लोकांन वचून ते रथाचे परिक्रमाचे सन्निधानांत परिक्रमा संगती उरनो जे कसने रामाचे प्रोसेशन वता अत्यंत रामनाम सांगतेचे ताका पूर्ण कुंभ स्वागत के दीपालंकार युक्त जावन आशिल्ले तसले स्वागत करगेनो आमगेल जन्म आमी सार्थक करगे वेया। तशी हे निर्देश दिले तसले एक रथयात्रेक आमकां स्वाम्यान थंयच्यान येत तसले रथयात्रेंतू आमकां 4 लोकांक तांतू एक पूजन करता तसले भाग्य दिल्लें आसा। हांव शिरसीच्यान श्री शरण वारिजाक्षाचार्य, तशी आमगेले कुमटेच भटमामा आनंद वरदराज भटमामा, तशी आमगेले बेरुळ्ळीचे कृष्णानंद अनंत भटमामा, तशीच आमगेले मुलकोडाचे गोपाळ भटमाम हे 4 वैदिकांक स्वाम्यान एक आशीर्वाद केलो। ते 4 वैदिक अत्यंत पवित्र भावनेन तुमगेल गांवांत येवन स्वाम्यान कसने आमकां मार्गदर्शन दिले। मार्गदर्शन की पूजाची पद्धती सांगिल्ली आसा, कशी समाजा बऱ्या बद्दल सांगूंक येवका अशें आमकां एक स्वाम्यान निर्देश दिवचे आसा। त्या प्रमाण आमी चलनो तुमगेल गांवां येता ती हे रामाचे कसने एक रथयात्रा अत्यंत प्रसिद्ध करगेनो रामचंद्राले एक कसने एक मनात येवजिल तसले स्वाम्याले एक स्वप्न आसा। आमगेले परमपूज्य नित्य आतस्मरणीय जावन तसले विद्याधिराज स्वाम्याले तशी विद्यमान जावन आशिल्ले आमगेले स्वाम्याले एक अनुष्ठानाक प्रत्येक लोक येवंगेनो हे विशयांतू गुरुसेवा मठा सेवा स्वाम्याल सेवा हे करका म्हणून सांगले रे आम्ही तनु मन धन हे 3 रुपारे कित्याक म्हण आमगेले जन्म पवित्र करका जाले रे आमके एक मठ आम्ही कशी म्हण करका म्हण आमगेले मठ कशी आम्ही खंय आसा आमगेल आज उन्नतीक येवन पावका जाले रे आमगेल मागशी आमगेल देव आमगेल स्वामी हे दोन्ही लोकांना आशीर्वादान आज आमगेल समाज
इडी आमगेल प्रपंचांतूचे अत्यंत श्रेष्ठ समाज म्हणून घेतलाय हाक मूल कारण म्हळे रे मठ परंपरेंतुल स्वाम्यान आमक बरे जाऊ रे तुमगेल कुटुंबा बर जाऊ रे म्हणून दिवत असेल आशीर्वाद पळय आमक सगळ्यांक श्रीरक्ष जाल्ले आसा तशीचे आमगेल हे स्वाम्यान 27ನೇ तारीख दोरगेनो रामरथाचे 26 चंपा षष्ठी दिवसो आमगेल पर्तगाळी मठांतू येवन प्रवेश जाता तदनंतर ताजे दुसरे दिवस दोरगेनो 27 तारीख दोरगेनो डिसेंबर महिन्याचे 7 तारीख पर्यंत अत्यंत हे कसने राम नाम चलले 5.5 कोटीचे तक ताजे रूपारी ताजे हवन रूपारी यज्ञ नारायण सेव करका म्हणून मनान तेवजेल आसा 55 कुंडाचे स्वाम्याने व्यवस्था केल्ले आसा तक समजावून यजमान वर्ग केल्ले आसा तेच केंद्राचे वचून तांनी उपासन करचे बदल यज्ञ करचे बदल बीचे तांनी निर्धार घेतिल्लो आसा त्या निमित्तान हे पूर्ण कार्यक्रमांतू प्रत्येक लोकान मनपूर्वक जावंक घेवन येवका हे रथाचकी यज्ञाचकी कार्यक्रमान तुम्ही सर्वान भाग घेवका म्हण बदल स्वाम्यान आमके एक आशीर्वाद दिल्ल्याक आणि तशीचे हे सेव मठा सेव करच्याक आमके एक भाग्य दिल्ल्याक आमगेल पूर्वजन्माचे सुकृतान मालगड स्वाम्याल आशीर्वादान विद्यमान स्वाम्याल आशीर्वादान हे अत्यंत वैभवारे देव आमगेल हातान पूज घेवो समाजा बर जावो स्वाम्याल आशीर्वादान सर्वांक बर जावो अशें म्हूण सांगूंक गेलो म्हाका एक रथोत्सवा बदल एक वैदिका प्रतिनिधित्व करच्याक स्वाम्यान सांगिल बदल आपण मगेल जन्मजन्माचे सुकृता निमित्तान देवाल सन्निधानांतू स्वाम्याल पायमुळान पायंपण घेनो स्वाम्यान आशीर्वाद करता म्हणून स्वाम्याल चरणांत हांव प्रार्थना करता जय श्री कृष्ण कृष्ण अर्पण।